जोहार। मैं आर्य का इसमें हमें उपस्थित है नागराकाटा प्रखंड कर हिंदी स्कूल में, जहां विशेष करके देखने मिला था यहाँ जे शहीद लक्ष्मण नायक जी कर, उड़िया समाज कर शहीद लक्ष्मण नायक जी कर 126वां जन्म जयंती पालन कर जाते हैं। लक्ष्मण नायक जी जे रहा है, शहीद लक्ष्मण नायक जी कर इतिहास जे रहा, जे हमरे कर महात्मा गांधी जी के साथ में जे फ्रीडम फाइटर कर, लेकिन एक साथ में स्वतंत्र सेनानी रहा है और एक साथ में लड़ रहा है। आज उड़िया समाज उनका जन्म जयंती मनाता और पहली बार ना लगे, एक से पहले भी कई बार मनाए चुके हैं। आज यहाँ भव्य रीति से उड़िया समाज जमा होए के एकत्रित होकर, डुअर्स भर कर उड़िया समाज अलग अलग जगह से एकत्रित होकर आज यहाँ जमा हुए और बड़े ही धूमधाम से इस कार्यक्रम के यहाँ मनाता है 126वां जन्म जयंती। इस उपलक्ष्य में कई सारा समाज सेवी का साथ में, विशेष करके हमरे कर आदरणीय जे एमपी महोदय मनोज टिग्गा जी भी और साथ ही साथ नागराकाटा कर विधायक यहाँ पूना भेंगरा जी उपस्थित रहा है और साथ ही साथ नागराकाटा पंचायत समिति का सभापति संजय कुजूर जी रहा है और गोविंद लामा लगायत बहुत सारा जे कि बहुत सारा यहाँ समाज सेवी मन उपस्थित रहा है। इस कार्यक्रम में जे आदिवासी मन कर और विशेष करके उड़िया समाज कर जे कल्चर डांस मन है, उके भी यहाँ दर्शाल गया, डांस के दिखाई के कल्चर के बचाई कर। लेकिन और साथ ही साथ हमरे देख ले मिल जे उड़िया समाज कर जे पहले का जितना भी कल्चर रहे, जो कुछ रहे, वो कर उके म्यूजियम कर माध्यम से दिखाई के और उनका खान पीन के यहाँ दिखाई के आदि मन के जागरूक करे, एकत्रित करे कर काम करल जाते। और विशेष करके यहाँ मैं बता दे चाहना चाहिए कि सांसद मनोज तिग्गा जी जी एगो यहाँ अनाउंसमेंट कर चुका है कि आने वाला दिन में शहीद लक्ष्मण नायक जी कर एगो स्टैचू भी लगाल जाएगी के ये बहुत ही बड़का उपलब्धि है के जे यहाँ नागराकाटा यूनिट कर, लेकिन जे नागराकाटा कर उड़िया डेवलपमेंट सोसाइटी कर, लेकिन ये बहुत बड़का उपलब्धि है कि जे आज पहली बार यहाँ अनाउंसमेंकर जाए। में एक साथ काम करके आज हमें इजे इतना खुला जगह में जो सांस लेवती, ये सांस लेकर मेन कारण लक्ष्मण नायक जी के। उल्टा आज हम इनके अगर स्वतंत्र नहीं दिला तक तो हम इन दादा भाई दीदी बहन मन सबको एक जगह बैठ के आज इस खुला जगह में इस प्रोग्राम करे नहीं पाती। सबसे पहले तो रोरेकर न्यूज़ के माध्यम से मैं सबके के जोहार और नमस्ते जानात हूँ। और आज हमें कर यहाँ गोटा तराई डुवर्स से हमें कर उड़िया वेलफेयर एंड डेवलपमेंट सोसाइटी कर बटले हमें कर उड़िया समाज कर डेवलपमेंट विकास कर, लेकिन जे संपूर्ण तराई डुवर्स कर उड़िया समाज में उपस्थित आज नागराकाटा में हो ही। विशेष करके एज ए जिला परिषद मेंबर रोरे बटले इस समाज के उत्थान करके का पहल रही? मोर जिला परिषद मेंबर होए कर नाते मोर जितना भी उड़िया समाज है, आज मैं भी एक उड़िया समाज से बिलोंग करो ना, तो मैं जितना भी उड़िया समाज कर लेकिन ऊंचा करे कर, लेकिन जितना भी हमें कर आज जैसन कि हमें कर क्रांतिकारी लक्ष्मण नायक जी रहलाई, ओकर जन्म जयंती के जे पालन करे कर जे दिन हके, उ सब दिन कर जे हमें कर समाज कर अगुवाई मन करत हैं, उ मन कर लेकिन मैं साथ देवे कर लेकिन तैयार आहूँ। हाँ, आज सबसे पहले तो रौरेकर चैनल मन से जे मन देखत है से मन के हमर तहे दिल से जोहार जनैला। और साथ ही हमिन कर आज मौजूद है हमें नागरगटा ब्लॉक कर नागरगटा हिंदी हाई स्कूल ग्राउंड में और यहाँ तराई डुअर्स लेके अलीपुर द्वार, जलपाईगुड़ी, दार्जिलिंग समातल लेके आज उड़िया समाज कर वीर शहीद लक्ष्मण नायक कर 126वां जन्म दिवस पालन करे कर उपलक्ष्य में आज एक ठो सभा कर आयोजन करल जा है। इस सभा कर जरिए प्रत्येक साल ही होएला एवं प्रत्येक साल ये प्रोग्राम हमिन देखी घूर घूर के होएला, प्रत्येक जगह नहीं हमिन न्योता पाविला। और जेहेतु जानिला हमिन यहाँ डुअर्स तराई में हमिन कर विभिन्न जाति धर्म समाज मिल के भाईचारा बनाए के जे हिसाब से हमिन मिक्स कल्चर के लेके हमिन जिस प्रकार से चले, तो ठीक उसी तरह हमिन कुछ दिन आगे वीर बिरसा मुंडा जी का जन्म उत्सव पालन कर ली, तो ठीक उसी तरह आज लक्ष्मण नायक कर 126वां जन्म दिवस उपलक्ष्य में आज कर इस प्रोग्राम में हमें न्योता रही। हमारे संगे बहुत सारा विशिष्ट समाज सेवी मन, जनप्रतिनिधि मन रहा है और हमारे जिला परिषद के मेंबर माल ब्लॉक साहेब पूर्णिमा टाकरी और वो भी आज उड़िया समाज कर एक जन करता धरता है काय। और साथ में आइज कर विशेष उद्देश्य जे है जे यहाँ से मैसेज देवल जाते जे एक जन शहीद लक्ष्मण नायक तो उड़ीसा झारखंड कर एक जन शहीद जे कि महात्मा गांधी कर संगे भारत छोड़ो आंदोलन 1942 साल में उमन पाँव पे पाँव मिलाए के एक ठो अच्छा से आंदोलन में उतर रहा है। तो 1943 साल में शहीद हो गया, जेल भी होलक, फांसी भी होलक, तो शहीद हो गया। तो उसी चीज के आज हम इनके डुअर्स में जितना भी उड़िया समाज है आज लेकिन लक्ष्मण नायक कर शहीद कर उद्देश्य के आज लेकिन बहुत कोई उस तरह से सचेतन ना खाए। तो आज ये मंच बनाए कर उद्देश्य ही है कि यहाँ तराई डुअर्स एवं बंगालवासी लक्ष्मण नायक कर शहीद कर कहानी के हिस्ट्री के आज बंगाल कर उड़िया समाज मन जानो, तराई डुअर्स कर उड़िया समाज मन जानो जे लक्ष्मण नायक के रहे। आज हम वीर बिरसा मुंडा जी के चिन्हिल, आज हम सिद्धू कानू जी के चिन्हिल, आज ऐसा बहुत महात्मा गांधी के चिन्हिल, नेताजी सुभाष चंद्र बोस जी के चिन्हिल। तो आज उसी तरह के लेकिन आज लक्ष्मण नायक भी एक तो शहीद कर पार्ट है के। तो आज लक्ष्मण नायक जी उड़िया समाज कर आज भूइया उपजाति से बिलोंग्स करत रहा है, आज देश कर लेकिन शहीद हुई है। तो वहाँ कर स्मृति के याद करते हुए आज ये प्रोग्राम रखल जा रहे है। तो आने वाला दिन में उड़िया समाज और भी उत्थान हो, आने वाला कल्चर के उड़िया समाज बचाए के रखो एवं उड़िया समाज कर आने वाला दिन जे भी उमन कर सोच चिंता भावना है हाँ इके तनिक उन दर्शाए कर लेकिन ही आज प्रोग्राम के करल जा रहे है। यहाँ हर कोई कहा था कि उड़िया समाज कहीं ना कहीं पिछड़ा है, पिछड़ा है। रोने का लागल पिछड़ा है। ऐसा कोनो बात ना के आज बंगाल में मोके लागल कोई भी समाज पिछड़ल ना के, मोके लागल कि तनिक जोगाजोग कर कमी आहे। तो सरकार कर संगे अगर हम प्रत्येक समाज जोगाजोग राखब, आज बंगाल कर जे सरकार कर जे सोच, बंगाल कर सरकार कर मुख्यमंत्री कर जे सोच है से सोच के अगर हम दर्शाए जाप, आज कोई भी समाज के कोई भी जाति के कोई भी धर्म के लेकिन किसी तरह से विच्छिन्न नहीं बना है। तो आज यहाँ कर उड़िया समाज जे कि शेड्यूल कास्ट कर अवस्था में आवे ना, तो बंगाल सरकार शेड्यूल कास्ट कर लेकिन ऐसा बहुत सारा फैसिलिटी दे है जे कि हम इनकर उड़िया समाज मन भी इस शेड्यूल कास्ट में आवे ना, वो मन के इस सब चीज में सचेतन करे पड़ी। जैसे हम जैसे जनप्रतिनिधि मन प्रत्येक समुदाय में प्रत्येक कैटेगरी वाइज जे गवर्नमेंट का फैसिलिटी है, एक से गवर्नमेंट का फैसिलिटी मन के हम घर घर दूरा दूरा पुगाए का प्रयास करती। तो ठीक उसी तरह आज उड़िया समाज में जैसे कालंदी मन उड़िया समाज में आवेन, पोरजा मन उड़िया समाज में आवेन, ताती मन उड़िया समाज में आवे ना, इसी प्रकार से भूया मन उड़िया समाज में आवेन, ऐसा बहुत सारा ऐसा आहे जाति जे मन उड़िया समाज में आवे ना। ताई जीवन शेड्यूल कास्ट कर अंदर में पड़े ना और बंगाल सरकार शेड्यूल कास्ट कर लेकिन शेड्यूल ट्राइब कर लेकिन बहुत सारा सुविधा योजना बना है। आज उमन कर संगे सरकार कर संगे अगर जोगाजोग व्यवस्था अच्छा रही तो मोके लागेल क्यों बंगाल में आज तक कोनो समाज या कोनो जाति धर्म वंचित है लेके मोके नहीं लागेला। सर्वप्रथम नमस्कार। आज हमीन के ई जे कार्य उड़िया वेलफेयर एंड डेवलपमेंट जे सोसाइटी है जे ओदू है, आज उमन मोके निमंत्रण दिले, लेकिन निमंत्रण देकर आगे उमन पूरा टीम आगे मोर घरे आए जब निमंत्रण करे तो मन अपन दुख मन का बता लें, तो उसे हम लोग तनिसन खराब लागला। काहे कि आज पूरा डुअर्स में जितना भी चा बगान में बसोबास करे वाला आदिवासी जे गोरखा है, तो आदिवासी मध्य ई उड़िया भी हके, आज इमन भी 100-150 साल से यह जगह में बैठा थे। तो आज काले मतलब एगो उड़िया जाति के जे पीछे करके दूसरा काले कि यहाँ रहे कोला तो सब बराबर है। तो इसलिए मैं दिल से चाहन और ईमन के भी वो चीज फैसिलिटी मिलो जो दूसरा आदिवासी के मिलते है, जो दूसरा गोरखा के मिलते है, बस ये कहना एक मत। और साथ में जो लक्ष्मण नायक जी, लक्ष्मण नायक जी के नहीं जाने, आज लक्ष्मण नायक जी तकरीबन 126वां जन्म जयंती जे होते, आज उठो भारत छोड़ो आंदोलन जोन प्रकार से उठो महात्मा गांधी के निर्देश से चलत रहे, भारत छोड़ो आंदोलन में स्पेशली उड़िया मन के लेके आदिवासी मन के लेके वो मूवमेंट में पूरा पूरी साथ दे के और ब्रिटिश से इजे वन जंगल इजे ओदू बचाए कर इजे भूमिगत जे उमन करत रहे उमन के जमीन जंगल बचाए कर मेन काम लक्ष्मण नायक जी जिसन वीर बिरसा मुंडा जिसन आदि मन कर लें, तो उमन के तो सम्मान देव के बढ़िया हमिन के साथ में जिसन जिस प्रकार से ये उड़िया समाज आज पूरा हमिन से साथ है, उसमें हमिन भी उतने उड़िया मन से भी साथ में आई उड़िया जाति मन से, काले कि ई मन हमिन कर घर कर अगल बगल में रहें तो उकर दुख मोर दुख मोर दुख उकर दुख। काल के दिन में अगर हमिन के कोनो होते तो उड़िया समाज आई उड़िया समाज के न्याय दिलाए के लिए जहां तक जाग पड़ी गोविंद लामा हमेशा तैयार रहे। हमनी कर विशेष करके हमनी मन जे आज तराई डुआर्स में आही, तो ब्रिटिश टाइम में तो हमनी मन के सब कोई के ब्रिटिश मन हमनी मन के चा बगान में काम करे के लिए कुली बनाए के उड़ीसा हो, मध्य प्रदेश हो, छत्तीसगढ़ हो, झारखंड हो, अविभाजित जो बिहार रहे वहाँ से ऑनलाइन। लेकिन आय कर बाद में हमनी तो देश आजाद हो कर आगे से आए 100, 150, 200 साल हो जात, लेकिन हमनी कर समाज में भी चाहे बिरसा मुंडा हो, बुधू भगत हो, तिलका माझी हो, सिद्धू कानू हो, लक्ष्मण नाइक हो, काले वहाँ से अलग हो जाकर बाद में हो तो हमनी मन कुछ याद नहीं रहे या वहाँ तक नहीं पुगे सके, अपन काम में व्यस्त रहे। लेकिन धीरे धीरे आज हमनी मन सबको याद करे के लागी कि नहीं, हमनी कर समाज में भी देश के स्वतंत्र कराए के लिए अपन बलिदान दे है, अंग्रेज से लड़ाई कर रहे है, चाहे फांसी में चढ़ रहे हैं, अंग्रेज का अत्याचार के सही है। ऐसे बहुत सारा स्वतंत्रता सेनानी आए, चाहे मैं और बताए बिरसा मुंडा हो, चाहे लक्ष्मण नाइक हो, चाहे सिद्धू कानू हो, बुधू भगत, बहुत ऐसे ना है जे हमनी का देश का स्वाधीन करे में महत्वपूर्ण भूमिका लड़ाई लड़ रहे हैं। जैसे कि आज हमनी मन सब कोई बीते काल रहे जे हमनी का लक्ष्मण नाइक जी का महान स्वतंत्रता सेनानी क्रांतिकारी लक्ष्मण नाइक जी का जन्म 22 नवंबर 1899 साल में हो रहे, तो बीते काल हमने यहाँ जन्म जयंती मनाली कर आगे हमने मन बिरसा मुंडा कर मनाली। तो ये बहुत अच्छा बात है कि हमने अपन स्वतंत्रता सेनानी के याद करे के लायक और हमनी कर आने वाला हमनी मने खन याद करे पर आने वाला पीढ़ी भी कि देश कर आजाद करे में हमनी कर समाज कर भी आदमी कर योगदान है कि नहीं, देश आजाद जब होइए तो हमनी कर आदमी भी खून बहा है। आज ई धरती में यदि केकरो सबकर खून गिर है तो उड़िया समाज कर भी धरती में खून गिर है। ये हमनी कर गर्व से हमनी मन कहे सकीला। तो आज बहुत अच्छा लागला कि हमनी मन सबको यहाँ आली। जैसे कि हमनी मन गांधी जी कर नाम सुनी, लेकिन आज लक्ष्मण नाइक के मलकानगिरी जिला में गांधी ऑफ मलकानगिरी हमनी मन कह रहे। जैसे उड़िया समाज में जैसे गांधी जी का पूरा देश में योगदान है, बिरसा मुंडा का योगदान है, सिद्धू कानू का योगदान है और उकर बाद में तिलका माझी का योगदान है, उसने हमनी कर लक्ष्मण नाइक जी का योगदान भी जो उड़िया समाज से है देश के, उकर योगदान भी कोनो कमती न खेत। आने वाला समय में हमनी मन सबको उड़िया समाज कर लगिन मिल के काम कर उड़िया समाज आगे आवत है। शिक्षा के क्षेत्र में हो, समाज समाज का क्षेत्र में हो और क्षेत्र में आगे बढ़ो। हमनी मन एक जन जनप्रतिनिधि के रूप से जे भी हमनी का सहयोग लगे समाज के आगे लेके चल, हमने अवश्य सहयोग करो, निश्चित रूप से सहयोग करो पर तो आगे और भव्य रूप से हो, ये आशा करी आने वाला दिन में। निश्चित रूप से जे हमनी का जे उड़िया समाज का वेलफेयर सोसाइटी है और हमनी मन बातचीत करके आ उमा एक जगह देखबे कौन जगह में बनाल से अच्छा रही, सबकर लगे लाभ होई। तो हमनी निश्चित रूप से मैं सांसद होए कर नाते हमनी के सबके सम्मान दे सबके लेके हमनी का जिम्मेदारी है। तो मैं पता लगा लो कि आज तराई डुआर्स इलाका में कहीं भी उड़िया समाज कर जे स्वतंत्रता सेनानी लक्ष्मण नाइक जी रे ओकर कहीं भी मूर्ति न के, तो हमनी मर आने वाला समय में सबके मिल के एक सुंदर मूर्ति बनाए के ओकर में भव्य रूप से कर उद्घाटन करो, जेकर में तराई से ले वहाँ हमनी कर मेची नदी से लेके संकोच तक जितना भी उड़िया समाज कर है, हमनी मन सब कोई के इकट्ठा करबे हमनी। और ओकर बाद में और हमनी मन जे एखन पूरा देश के नेतृत्व देख लाए गए उड़िया समाज से, तो निश्चित रूप से ईमान आबा है इस क्षेत्र में रह गए उड़िया समाज के एक तो प्रेरणा मिली और उत्साह के और आगे बढ़े। उड़िया समाज में आप माने हमनी मन का कहे सकीला की प्रतिभा कर कमी न के। आने वाला समय में प्लेटफॉर्म मिली, जगह मिली तो निश्चित रूप से आने वाला समय अपना प्रतिभा के दिखावे। प्रोग्राम जैसे कि हम लोग बीते कई साल से लगे हुए हैं, लेकिन नाटा ब्लॉक में ये प्रोग्राम हम लोग फर्स्ट टाइम कर रहे हैं। इसका एक्चुअली करने का कारण क्या है बोलने से, जैसे हम लोग उड़िया सभी बगान में है, लेकिन एक कोई पार्टिकुलर कोई पहचान नहीं है, है ना? उसको पहचान बनाने के लिए और संस्कृति को बरकरार रखने के लिए और शिक्षा को आगे बढ़ाने के लिए, जैसे शिक्षा में भी हम लोग बहुत पिछड़े हुए हैं, तो इसको आगे बढ़ाने के लिए हम लोग का कोशिश में है और एक लक्ष्मण नाइक का जन्म जयंती जो है, उसके माध्यम से।